मुख्यमंत्री भूपेश बघेल के सख्ती के बाद भी बिलासपुर जिला प्रशासन अउ खनिज विभाग म कोई असर नइ दिखत हे। यही कारण हे कि माफिया अवैध उत्खनन के संग अब रेती के खुलेआम अवैध भंडारण करे म लगे हे। कार्रवाई के आड़ म रेती के कीमत दू से तीन गुना बढ़ा दिए गए हे। एती जिला प्रशासन अउ खनिज अमला रेती घाट अउ डंपिंग प्लाट म जाके महज दिखावा के कार्रवाई करत हे। खनिज अफसर पाछू एक हफ्ता ले अवैध उत्खनन अउ रेती के भंडारण करइया ऊपर लगातार कार्रवाई करे के दावा करत हे, लेकिन उनकर ये कार्रवाई महज दिखावा हे। राजकिशोर नगर स्थित मुक्तिधाम के तीर 100 हाईवा रेती ल जब्त करे गे रहिस, लेकिन बाद म उनकर आघू ही ठेकेदार मन रेती उठा के ले गइन। यही हाल मधुबन समेत अन्य इलाका म हे, जिहां बड़े मात्रा म रेती डंप कर रखे गए हे, जेला जब्ती करे के दावा करे जावत हे अउ ओला रेती माफिया बेचत हे। रेती के अवैध उत्खनन म सीएम के सख्ती ले प्रतिबंध लगाए के बाद भी शहर के अलग-अलग इलाका म रेती के अवैध परिवहन जारी हे। साथ ही ये दौरान अरपा नदी के आसपास के गांव म रेती के अवैध उत्खनन जोरों से चलत हे। वइसे तो प्रदेश सरकार के कलेक्टर ल सख्त निर्देश देहे के बाद दिन म रेती घाट म सन्नाटा नजर आइस, लेकिन रात म चोरी छिपे रेती के अवैध उत्खनन अभी भी बेधड़क जारी हे।